मेरी माँ ने म्हारे ते एक बात कही थी, अक बेटी, बात पे मरणा सीखो, स्वाद पे तो दुनिया मरे है, असली आदमी वो है जो बात पे मरे है। इनके परिवार में वहां पे ना सब सुत्ते काट दिए थे, कोई भी नहीं बचा था इनकी फैमिली में। तो मेरे मन में, मतलब, उस दिन तै लेके मेरी सासू के प्रति नू हो गया कि भाई, माँ नहीं कहूंगी इस लुगाई तै मैं कती भी, क्योंकि कोई भी माँ अपनी बेटी के बारे में ये वर्ड नहीं बोलेगी। 7 साल हो गए मेरी शादी ने, मेरा बालक नहीं होए। वो टाइम इसा था एक, अक भाई, नू पता चल गया था, सौतेला सौतेला होवे है और अपने अपने होवे हैं। राम राम जी, मेरा नाम आशा रूहल है। मैं आज जोश हरियाणा पे आई हूँ अपनी स्टोरी लेके। जो जो भी मेरे साथ बचपन से अब तक हुआ है, वो मैं आप लोगों के साथ यहाँ पे शेयर करना चाहती हूँ। मेरा नाम है आशा रूहल। मैं महमूदपुर गांव की हूँ, जो कि गोहाना के पास है, वहाँ की मैं लड़की हूँ। जब लड़की एक 10 से 12 साल की उम्र में आवे है, तब उसने ये पता चला कि भई म्हारे पापा क्या काम करे हैं और हमारी माँ हमारे घर का खर्चा कैसे चला रही है। तब थोड़ी थोड़ी ये नॉलेज होने लगी थी कि भाई, मेरे पापा जो है एक ट्रक ड्राइवर हैं और भाई, महीने 20 दिन में वो घर पे आवे हैं। मेरी माँ है जो भैंस रखे है और दूध बेच बेच के अपना जो है वो काम चला रही है, और जो हमारी फीस फास है वो उसी तै खर्चा चला अपना। और जो मेरे पापा के जमीन थी वो बिल्कुल थोड़ी सी थी, जिसमें हमारा जो साल का, अगर हम बोल सकें ना भाई, साल का हमारा गेहूं का जो हमारा काम चला पूरे साल में भी, हम रोटी खावां जिस तै, वो है वो पूरा हुआ था। उस तै इतना नहीं था कि भई हम मंडी में डाल आवें और कुछ अर्निंग हो जावे, उस तै पैसे आ जावें घर में। तो इतनी हमारे को पता नहीं था, लेकिन माँ थी जो हमारी, वो हरदम समझाया करदी कि बेटी, गरीबी में अपनी जिंदगी कैसे काटी जावे है। जो काका ताऊ होवे हैं भाई, किसी का कितना भी ब्योंत क्यों ना हो, लेकिन काका ताऊ कोई किसी का सहारा नहीं लगाणा था। हम पांच बाहण भाई थे, दो मेरे तै छोटे, मेरे दो भाई हैं और तीन हम बहन हैं। जो बाहण भी मेरे तै हैं, दो बड़ी वाली है, मैं सबसे छोटे वाली बाहण हूँ। एक मेरी बेबे थी जो मेरे मामा के रहा करती, मेरे मामा ने उसकी पाल पोस का बड़ी करी थी, वहां पे उनने उसकी शादी करी थी। अब मेरी माँ के पास हम चार रहा करते, चारों के मतलब ये बोल सके हैं, अगर स्कूल में, सरकारी स्कूल में हम पढ़े हैं 8वीं क्लास तक, 8वीं क्लास तक अगर सरकारी स्कूल में देखा जाओ तो 10-12 रुपये फीस लगा है। वो 10-12 भी अगर जुटाने पड़े तो किस तरह जुटाए जा है ना, वो हमने पता है किस तरह जुटाए जाए, क्योंकि हम अपनी माँ फीस भी मांग्या करते। तो माँ ने भी सोचना पड़ा था कि भाई चारवां के अगर मैं 12-12 रुपये फीस दूं तो किस तरह करूँ उनने इकट्ठे, क्योंकि घर का खर्चा भी चलाना हो है, डांगरां का बाखर बुखर भी ल्याणा हो है, इब बालकां के तन पर कपड़ा भी ढकना हो है। तो गरीबी अगर कोई पूछना चाहो तो भी हम बता सकते हैं गरीबी क्या चीज हो है, कैसे हमने वे दिन काटे हैं। क्योंकि काका ताऊ है ना, सब सलाह देने के हुए हैं कि भाई अगर किसी चीज की जरूरत हो तो म्हारे तै बता दियो, लेकिन असल में जब जरूरत पड़े है ना, अगर काका ताऊ के पास जावां भी हैं तो जलील होने के सिवाय ना कुछ नहीं मिलता वहां से। मजाक भी बनावेंगे और हाथ पे भी कुछ नहीं धरना उनने, अगर धर दिया तो 70 आदमियां के आगे उसने गावां भी है वे। तो भाई मैं तो इस चीज ने बहुत अच्छी तरह समझ सकूं, क्योंकि हमने यह चीज फेस करी है। तो 13 साल की जब मैं हुई थी तो मेरी बेबे जो थी ना मेरे तै बड़े वाली, उसने पढ़ाई छोड़ दी थी। अब एक होया करे ना भई, गरीब परिवार में भी हो गया, एक गांव का माहौल भी हो गया कि भाई 2 साल पाछे इसकी भी शादी करनी है, अगर या पढ़ाई छोड़ कर बैठ गई तो इसने सिलाई सुलाई सिखा दो कुछ। तो मेरी बेबे ते सिलाई सिखाई गई। सिलाई सीखने के बाद भी फिर वो हुआ कि भाई इब इसकी शादी कर दो, घरां बैठा करेंगे क्या इसका। तो मेरी जो मेरे तै बड़े वाली बेबे थी, उसकी शादी करने के लिए लड़का देखने लग गए। तो फिर किसी ने या सलाह दे दी, भाई 2 साल पाछे इसकी भी तो करेगा शादी, लगे हाथ इब कर दे, क्योंकि गरीब परिवार है भाई, इतना जुगाड़ कित तै आवेगा। तो मेरे मामा ने बोला कि मेरी नजर में दो लड़के हैं, अगर तू बोले तो मैं वहां पर बात चलाऊं। तो मेरा पापा मेरे मामा के साथ वो लड़के देखने आ गया, जो कि यहाँ पे मछरौली गांव में थे। तो जो मेरे हस्बैंड हैं, वे मतलब +2 करी थी उनने उस टाइम पे, उनकी एज इसी थी 20-21 साल की और मेरी एज थी 13 साल की उस टाइम पे। 13 साल की एज में मेरी शादी कर दी गई थी। जब शादी के लिए ये मन्ने देखने गए थे ना, मतलब जो मेरी सास थी, वो मन्ने देखने गई थी, वो सारा दिन मन्ने ऐसे काख में लगा के बैठी रही थी, छोड़ने का नाम नहीं ले रही थी। मन्ने खुद पे अपने आप नू होने लग गया था कि या मन्ने कब छोड़ेगी, क्योंकि मैं बालक सी थी, मन्ने इतना पता नहीं था कि भाई सासू के चीज होवे है और ये देखण आ रहे हैं। क्योंकि मन्ने तो वो था भई मेरे हाथ पे मेहंदी लगा दी इनने, हाथ में चूड़ी पहरा दी, अच्छा नए नए मेरे ती सूट भी लेकर आ रही है। मैं तो खुश हो रही थी इस बात तै कि भाई मेहंदी मुहंदी लग रही, क्योंकि स्कूलां में यह चीज अलाउड नहीं होती, फिर भी मतलब ये चीज मेरा लग रही तो मैं खुश हो रही थी इस बात तै। लेकिन मेरी बेबे थी थोड़ी सी, जो मेरे तै 3 साल बड़ी है, उसने इन चीजां की समझ थी, लेकिन फिर भी वो बोले इतनी तो मेच्योर वा भी नहीं हो रही थी। मेरी शादी हुई मछरौली गांव में, 13 साल की उम्र में मेरी शादी हो गई थी। उस टाइम पे मैं 8 क्लास में पढ़ा करती और वो मैं सरकारी स्कूल में ही थी। शादी होने के बाद जब मैं अपने ससुराल में आई ना, तो मैंने वहां पर देखा कि भाई जो मेरी सास थी, जो मन्ने सारा दिन वहां पर काख मारे बैठी थी, उस दिन मन्ने यो सुनने ने मिली थी, एक तरले कमरे में जाकर ना रोण लाग रही है, नू कहवे है कि मेरे छोरे कै बहू तो काली ल्या दी थमने, क्योंकि मेरा रंग सांवला था। मैं स्कूल में भी जाया करदी, एक मन्नै वॉलीबॉल खेलण का बहुत ज्यादा शौक था। पढ़ाई में मतलब मेरा कम ए ध्यान रहा करता, मैं खेलण कूदण में ज्यादा मतलब रहा करती। तो रंग तो फेर उस टाइम पे होए जा, क्योंकि शादी होणे के बाद सबनै पता भई रंग फेर होए जावै है, लेकिन जब स्कूल स्काल में जावै हैं तो किसे नै ओढ़ण पहरण की वो नहीं है भई, किसे नै अपणा नू नी भई घाम है तो कुछ माड़ा मोटा मुंह पे कपड़ा रख ले, नुए घूमे जाया करते। अर वैसे भी मेरा सारे बाहण भाइयां मेरा कलर है, थोड़ा डार्क कलर है मेरा। मेरे सारे बाहण भाई गोरे चिट्टे हैं, लेकिन मैं जो हूँ वह सांवले रंग की हूँ। तो मेरी सास कै या चीज खटक गई, क्योंकि मेरी बेबे थी, वा गोरी चिट्टी थी, अर एक उसनै थोड़ी इस चीज की समझ थी, तेरी शादी है, तो वा थोड़ी फेर भी भीतरे भीतर रहा करती। मैं स्कूल में जाया करती, मैं शादी के पहले दिन तक भी स्कूल में जा रही थी। तो मन्नै ये नहीं पता था कि कल मेरी शादी है और शाम नै मेरा मेहंदी मुहंदी भी लगणी हाथां पे। शादी हुई उस दिन भी मतलब ये था कि उसको थोड़ी इस चीज की नॉलेज थी कि भई तेरी शादी है, तन्नै हंसणा नहीं, तन्नै कम बोलणा है। मेरा यो था कि मन्नै पहरण नै लहंगा मिल रहा है, मैं खुश हो रही हूँ कती, अच्छी ऊंची ऊंची हील की मन्नै चप्पल मिल रही पहरण नै, मैं अपणा खूब घूमण लग रही हूँ। मतलब मेरा किते दूर दूर तक भी या चीज नहीं थी कि भई मेरी शादी, क्योंकि बाळक थी मैं। मेरे को बोलैं थी वे कि भई भीतर बैठ जा, बाहर नहीं लिकड़्या करते, नहीं तू तैयार कर राखी है। मन्नै अपणा उमाया लग रहा था, लहंगा पहर रही हूँ, आज तो घूमूंगी सारे कै। तो शादी होणे के बाद जब मैं वहां पै आई तो मन्नै थोड़ी थोड़ी या चीज सुणन नै मिली कि मैं सोचूं उस दिन तो या बुड्ढी मन्नै कांख में धरे बैठी थी, सारा दिन छोड़ै भी ना थी, आज इसनै मैं काली लागण लाग गी। तो भई बचपन था, इतना इस बात के ऊपर कोई रिएक्ट नहीं करया। मैं अपणा वहां पर जो धोक पूजा होया करै ससुराल में, वो कर करा के चली गई। ससुराल में मन्नै या पता चला कि मेरे सुसरे की जो है दो शादी हो रही है। जो मेरी बड़ी सासू है उसके दो लड़के हैं, जो मेरे जोनू जेठ हैं, और जो मेरी छोटे वाली सासू है उसका एक है, जिसके मेरी शादी हो रही है, मनोज। मेरी मछरौली गांव में शादी हुई, जिनका रूवल गोत्र है, जो मैं अपनी आईडी में भी लगाया करूँ, रूवल गोत्र है इनका। तो शादी होणे के बाद 3 साल बाद मैं फिर यहाँ पै आई। 3 साल में मन्नै मतलब अपणे घरां बैठी बैठी नै ये चीज सुणन नै मिल्या करती कि ये नू कहण लाग गए थे जो मेरे सास ससुर थे कि भई हम ना लेके आवां उसनै, वा तो काली है। और ऊपर तै फेर या भी चीज इननै फील हो गई थी कि भई गरीब परिवार की, क्योंकि जो मेरी बेबे दहेज लेके आई थी, इननै पता चल गया था भई वा भी इतना ही लेके आवैगी, हो सकै मन्नै इसतै भी कम लेके आ जावै। तो अब कुछ बंदे होया करै ना भई, खुल के तो बोलेंगे नहीं कि हमनै दहेज चाहिए है, लेकिन भीतरे भीतर उनकै कहीं ना कहीं या चीज की चीस होया करै कि भई अच्छा सारा धन लेके ना आवै। तो मेरे हस्बैंड थे जो शादी होणे के बाद ये भी नौकरी लग लिए थे। उस टाइम पे शादी हुई ना जब ये नौकरी नहीं लग रही थी, क्योंकि इननै +2 करी थी उस टाइम पे, तो नौकरी ये लग लिए थे जब मर्चेंट नेवी में मेरे हस्बैंड। तो जब मैं शादी करके यहाँ पे 3 साल बाद आई ना, मतलब इननै बेरा दिया म्हारे घर पे कि भई हम लेण आवेंगे। तो मेरे पापा नै मेरे सुसरे तै एक बात बोली थी कि चौधरी साहब, म्हारी बेटी म्हारे घर ए है, इब बाप कै ए है बेटी, कुछ नहीं बिगड़्या म्हारी का, थम अपणे नै और किते ब्याह लियो, हम अपणे नै और किते ब्याह देंगे, म्हारी काली है जब भी अर गरीब परिवार के जब भी, कोई बात नहीं है, एक के बार तो जा कहीं कुछ नहीं बिगड़ रहा इब। तो मेरे सुसरे कै या चीज फील होई कि भई लोग के कहेंगे। तो वो बोल्या कि कुण कहवै है सतपाल तेरे तै ये बात है? अक पूजा नै बताई होंगी, मेरी बेबे का नाम पूजा है। तो फिर वो बोले कि भई म्हारे तै किसे नै कुछ नहीं कही, लेकिन सुणन में आई है ये बात, अक भई चौधरण नू भीतर बड़ बड़ कै रोवै है कि भई म्हारै तो काली ब्याह दी, मेरे छोरे का तो नाश कर दिया। तो मेरे सुसरे नै बोल्या कि नहीं, चाहे कुछ भी हो, हम लेण आवेंगे, अर मैं गारंटी लूँ इस बात की है कि इसनै कोई कुछ नहीं कहवेगा। तो शादी होणे के बाद फिर मैं यहाँ पै आगी, घाल दी मेरे पापा नै। इननै एक महीना पहला फोन कर दिया था, एक महीने बाद मनोज आया, तो ये तीसरे दिन मन्नै ले आए थे वहां तै जाकर नै। आणे के बाद उस दिन भी मेरी सासू नै वो एक काम करया, इतना बड़ा पतीला कसार का या भर के ना मेरे धोरे तै उठी नहीं या, खा ले बेटी, खा ले बेटी। वो खिचड़ी खाचड़ी ल्याकर बणा के जो वो भी, मतलब, खा ले बेटी, अच्छा घी लगा कर ले आई इसमें, मतलब, नू दिखै है कि भई या तो बहुत प्यार करै मेरे तै। पर वो होया करै ना कि लोग दिखावा कुछ है अर पाछे तै कुछ है, मेरे मुंह पै कुछ है, पीछे तै कुछ है। मेरी सासू का मतलब वो हो गया। अर जो बड़े वाली थी, वा अपणा भई यूं बैठ के मजे ले रही है कि बोलै कुछ नहीं, लेकिन भीतरे भीतर उसकै भी किते न किते या चीज हो रही थी, अक भई लड़ लेगी, भिड़ लेगी, बदनाम होगी तो या ए होगी, मैं क्यों कहूँगा, मेरे आगै अच्छी बण जांदी, इनके आगै फेर तीन पांच किमे न किमे उल्टी सीधी लगा देंदी। लेकिन मन्नै इन चीजां की समझ नहीं थी कि भई ये मेरे आगै ये कुछ बोलै है, पीछे तै ये कुछ बोलै है। मैं अपणा जैसा चल रहा था चले रहो, क्योंकि मेरे स्यामी किसे नै कुछ कही नहीं थी। फिर एक बार मेरी सासू के मुंह तै मन्नै एक बात सुणी कि गाल में कोई कपड़े आला आ रहा था, पहले आया करदे गालां में गाड्डी गुड्डी आले कपड़े बेचण। तो मैं ग्रिल पै कै अपणी, जो मेरी बेबे का लड़का था ना, वो 6-7 महीने का ए था, मैं उसनै लेके ना रूए का ग्रिल पै कै हांडण लग रही, मतलब उन्नै खिलाऊं थी। मन्नै इतनी समझ नहीं थी भई तू आड़े की बहू है अर तू आड़े ग्रिल पै कै हांडैगी तो लोग तेरे बारे में कुछ भी बात बणा सकै हैं कि भई या तो ऐसी ऐसी बहू है या नू नू हांडै है। तो मेरी सासू नै एक बात कही, अक बिना दिमाग की है, अपणे तो इसनै जामणे नहीं, अर लोगां के गुए नै ठाए ठाए फिरया जा है। मतलब वो मेरे खुद के जेठ का लड़का, मेरी खुद की बाहण की कोख तै जन्म्या, वो लोगां का गुआ कुहाया कह्या उसनै कि या तो लोगां के बाळकां नै ठाए फिरै, अपणे ना, अपणे कोन जामै या। फेर ऊपर तै जिस तरह गाल में कोई कपड़े आली आ रही थी, तो किसे नै वो, मतलब, कह दे भई लुगाई भी स्वाद लेण की होवै है, तो किसे नै नू कह दिया, "अक आ री मौसी अपणे अपणे तै ही लेवै, तू मनोज की बहू तै भी ले ले नै एक चुंदड़ी।" तो मेरी सासू नै मतलब बोलण में, मतलब उसके भीतर का जो जहर था ना, वो घणी बात ना कह के उसने एक ए बात इसी कह दी। एक आदमी के भीतर में खटास बनाने के लिए वो एक वर्ड बहुत बड़ा था उसका, एक ए वर्ड बहुत काफी था कि मनोज की बहू तै मैं चुंदड़ी क्यों ल्यूं, वा के गैलड़ सै, अपणे घर तै ल्यावैगी, उसकी बेबे भी तो ल्यावै है। हालांकि मन्नै कोई चुंदड़ी चांदड़ियां का इतना शौक नहीं था, क्योंकि स्कूल में मैं मतलब पढ़दी पढ़दी मैं यहाँ पै आ गई थी, तो वो चुन्नी चान्नी ओढ़ण का जो होवै है, वो ही मेरा शौक नहीं पूरा हो लिया था जब तई। तो चुंदड़ियां का मन्नै कोई शौक भी नहीं था, लेकिन मेरी सासू नै या चीज इतनी नू करी, अक वा के गैलड़ सै, या चीज मन्नै ऊपर कै सुण ली। जब हम स्कूल में जाया करदे, मेरी माँ नै म्हारे तै एक बात कही थी, अक बेटी, बात पै मरणा सीखो, स्वाद पै तो दुनिया मरै है, असली आदमी वो है जो बात पै मरै है। लेकिन उस टाइम पे ना हम बालक थे, या बात हमने मतलब इग्नोर कर दी थी, कुछ मतलब इतना रिएक्ट नहीं करा था इसके ऊपर। जैसे जैसे ये ठोकर लागदी गई ना जिंदगी में अर उम्र बढ़दी गई, जब या चीज नू होई, अक भाई माँ नै या बात म्हारे तै उस टाइम पे किस लहजे में कही थी, क्यों कही थी, किस वजह तै कही थी, अक भाई स्वाद पे तो दुनिया मरै है, असली आदमी वो जो बात पे मरै है। तो या बात ना मेरे किते न किते घर कर गई थी, या खटक गई मेरे या बात जो मेरी सासू नै कही ना। फिर मैंने या बात अपनी माँ तै बताई। इब नू कह दें ना कि भई लुगाई आजकल की तो इसी हां, सीधी अपनी माँ के धोरै फोन मिला मिला कै सारी बात सासरे की बताए जा हैं। तो भाई जो बताने की होंगी ना, वे बताई भी जावेंगी, क्योंकि भीतरे भीतर अगर कोई आदमी किसी की गैल शेयर नहीं करेगा तो भीतरे भीतर सोचे जागा, डिप्रेशन में चला जागा, उसका भी कोई हल नहीं है। तो मैंने अपनी माँ तै बताई कि माँ, मैं ना गली बुढ़ा ग्रिल पे खड़ी थी अर मेरी सासू नै गाल में नू नू बोली कि वा के गैलड़ सै। मेरी माँ बोली कि तन्नै नुए चुपचाप सुन के ले ली या बात, तेरी सासू के किसी नै ठा के गई थी मेरे धोरे तै आकै नै, उसने इतनी बड़ी बात कह दी, अर मैं पूछूंगी उसनै या बात, मैं काल आऊंगी उड़ै। तो मैंने बोल्या कि ना माँ, तू ना आइए आड़ै, मैं ना पूजा तै बताऊंगी या बात। मैंने अपनी बेबे तै बताई, मेरी बेबे बोली अक तू ना आण दे एक बार बाबू नै सांझ नै, मैं पूछूंगी उसनै कि बाबू या बात इसनै क्यूकर कह दी। मेरा सुसरा इसा था, अगर हम उसनै कुछ कहंदे तो म्हारी बातां नै भी नी टाल्या करदा, अगर मेरी सासू उसनै कुछ कहंदी तो इनकी बातां नै भी नी टाल्या करदा। वो मतलब सुण्या करदा सबकी, पर जिसा उसका मूड होंदा ना, उसके हिसाब तै वो फैसले भी कर दिया करदा। इननै भी, म्हारे आगे इननै भी धमका दिया करदा, अर इनके आगे हमनै भी धमका दिया करदा, अर गाली भी भुंडी दे दिया करदा। उसकै नू भी नी थी कि भाई ये बहू है कि ये बेटी है कि ये तेरी घरआली है। मेरी सासू जुकर दो थी, तो वो आप नू सोचो कि भई दो दो सासू क्यूकर थी इनकै, क्योंकि दोनों कै बालक, अगर ना बालक हो तो उस वजह तै भी दो दो आ सकै हैं। मेरी सासू की गेला जो ये मेरी सासू है ना, छोटी बड़ी बसोदी की, मतलब मैंने ये छोटी बड़ी कौन सी है, बसोदी गांव की है ये। इनके परिवार में वहां पे ना सब सुत्ते काट दिए थे, कोई भी नहीं बचा था इनकी फैमिली में। तो इस वजह तै मेरे सुसरे गेला इसकी शादी हुई थी, क्योंकि ये सोच लिया था भई दूसरी जगह जावेगी, के पता कौन किसा शराबी मिल जावे और सारी जिंदगी लठ मारेगा, कौन इसके उड़ै फैसले कराण जागा। इस वजह तै मेरी बड़े वाली सासू नै इसकी शादी अपने आदमी गेल करवा दी थी। तो पर वो क्या करना कि दूसरी तो दूसरी होवै है। शादी होने के बाद इनकी हमने, मतलब मैं अपने आप की आंख्यां देखी बता रही हूँ, मन्नै ये कदे मुंह तै बोलदी नहीं देखी, ना मन्नै ये कदे लड़दी देखी। ये बिल्कुल चुप रहा करदी, काम करदी, सारा काम करदी। मैं नू नहीं कहूंगी भई काम ना करै थे, काम तीनों के तीनों आदमी इसा करया करदे। एक जो कहा करना बड़े बूढ़े भी देही तोड़ धंधा करया इननै, वो देही तोड़ इननै करया है धंधा। लेकिन जब मैं यहाँ पै आई, मैंने इनका देखा कि भाई इनका तो खेती बाड़ी इस टाइप की है भाई, ये सब्जी लगावे हैं, गोभी है, मिर्च है, बताऊ है, पता नहीं के के, मतलब गंठे गंठे सब कुछ, ये टमाटर टमूटर सब कुछ लगाया करदे। इब म्हारे वहां पे थी भाई मोटी खेती करया करदे, गेहूं लगा ली, जीरी लगा ली ना, म्हारै इतनी खेती थी तो हमने इतना वो खेत ख्यात का काम भी नहीं करा। काम तो क्या होगा, एक आधी बार छुट्टी छाट्टी होंदी तो अपनी माँ गेला चले गए, जवार बरसम कुछ कटवा ल्याए, छठे महीने की जो फसल होंदी भई स्कूल में तो छुट्टी मार ली, एक आधी बार जीरी जारी कटवा दी, गेहूं कटवा दिए, तो ये काम हमने कर रखे थे। तो इनका आके हम फंस गए, क्योंकि भाई सब्जी की खेती का काम करना इनने, और वो हमने कर नहीं रखा, ना हमने नू लाणा आवे। यहाँ तक के जो इनका मरचा के पेडे होया करदे ना, जब मैं यहाँ पे नहीं आई थी ना, मेरी बेबे उड़ै बतांदी जाकर भई मिर्च टूटन लग रही, मैं नू सोचा करदी कि थम इतनी सीढ़ी कित तै लेके आया करो जो थम मिर्च तोड़ो। मन्नै मरचा के पेडे कोनी देख रखे थे जब ती, क्योंकि भाई म्हारे कहना सब्जी लगांदे कोनी। तो मैं नू पूछा करदी, "सीढ़ी कित तै ल्याओ बेबे थम इतनी सी मिर्च तोड़न ती?" तो उन्नै बताई, "ओड़ै ओड़ै पेडे हों मरचा के, बैठ के तोड़ लिया करां।" तो ये बात सारी होई मेरी गेल्या। फिर जब मैंने अपनी बेबे तै बताई ना, तो मेरी बेबे बोली कि आज बाबू नै आण दे, मैं बाबू तै बताऊंगी ये बात कि भाई क्यूकर इसने या बात कह दी कि भाई वा तो गैलड़ है, क्योंकि या छोटी बात कोनी है। तो मेरे सुसरे तै मेरी बेबे नै बताई आए पीछे कि बाबू, आज ना इन्नै मेरी माँ नै छोटी नै नू नू करी गाल में या उसके आगे नू बोली। तो मेरा सुसरा बोल्या कि उसनै बुला बेबे, क्योंकि या नाटगी उसके स्यामी, मेरे सुसरे के स्यामी, मेरी छोटी सासू थी जो, अक नाटगी, मन्नै ना कही ये बात। तो वा बोली, "कुण थी वा लुगाई जो तन्नै इसके धोरै देखी थी खड़ी?" तो मन्नै बताई, मैं कहा, "वा, वा थी।" तो बुला ली वा लुगाई भी। तो फिर वो कहा करें ना कि भाई इनके घर में लड़ाई मचवाणी, किसे भी तरियां मचवाणी, बहू भूंडी बनाणी, क्योंकि भई ये तो फिर भी बड़े बूढ़े कुहावैंगे, तन्नै इनके आगे आच्छी बणना। तो वा लुगाई उस टाइम पे कती नाट गी, अक मन्नै कोनी कही थी ये बात, मेरे आगे ना कही मौसी नै ये बात। तो भाई भूंडा कुण बण्या? बहू बणी। अर बणी भी कुण सी? जुणसी नै ये बात सुणी थी अर जुणसी नै बताई थी। तो मेरे मन में मतलब उस दिन तै लेके मेरी सासू के प्रति न्यू हो गया कि भाई माँ नहीं कहूंगी इस लुगाई तै मैं कती भी, क्योंकि कोई भी माँ अपनी बेटी के बारे में ये वर्ड नहीं बोलेगी कि या के गैलड़ सै। तो मेरी माँ कै भी किते न किते या बात खटकी थी। तो फिर वो होया करै ना भाई, रिश्तेदारी निभाणी तो पड़ेगी, उननै तो या रिश्तेदारी निभाई, लेकिन मन्नै या चीज है ना, कदे जिंदगी में उसके बाद मन्नै इस लुगाई तै माँ नहीं कही। तो ये बात होंदी गई। फिर वो हो गया कि भाई बालक ना होंदे इसकै, बालक ना होंदे, 7 साल हो गए मेरी शादी नै, मेरै बालक नहीं होए। फिर इननै एक और मुद्दा पा गया, अक भई पहला ए कहवैं थे ये तो, क्योंकि मेरे साथ की जितनी भी शादी हुई थी ना, छोरियां की कह लो, छोरे कह लो, अड़ोस पड़ोस में सबकै बालक हो लिए थे, लेकिन मेरे नहीं हुए थे। तो ये लागे कहण अक छोरे इसनै छोड़ दे, इसकै बालक ना होवैं। यो जब भी आंदा इसनै या बात कहंदे, जब भी मेरी गैल कुछ भी नहीं किया, क्योंकि घर है भाई, घर में दो बात सुणोगे तो खुड़कैं भी गे। तो या चीज होगी रे, फिर ऊपर तो हो गया दो दो सासुआं का मैटर। तो ये बात घर में, खेत में कुछ माड़ी मोटी हो जांदी बात, घर में कुछ हो जांदी, तो घूम फिर के वा सारी मेरे बालकां के ऊपर आ जांदी कि भाई इसकै बालक ना होंदे, या तो है नाश करणी, इसके तो कदम ए इतने मनहूस हैं, या बालक जामे कोना, एक इसकी जबान इतनी चालै, जबान न्यू चाल्या करदी, अगर कुछ न्यू कहेंगे भूखे नंगे घरां की आ रही हैं, पाछै कुछ देख नहीं राख्या, आड़ै इननै पेट भराई रोटी मिलगी, ऐसे ऐसे अगर कोई किसे नै कचोद मारेगा, तो मेरी तो एक सीधी बात है, जब भूखे नंगे घर जब नहीं दिखे थे, जब थम देखण गए। मेरी बेबे थी, वा कुछ बोल्या नहीं करदी उननै, लेकिन मेरे पै ये चीज सहन नहीं हुआ करदी। मैं उननै कह दिया करदी कि उनकी कड़ी तार ल्याओ, और तो उन्हें कुछ है नहीं देणा, उनकी कड़ी तार ल्याओ। तो ये बात बोलदे फिर न्यू कहते, बुला इसके बाप नै, या उल्टी बोलै है, बुला इसके भाइयां नै, या उल्टी बोलै। भाई कोडर थे मेरे, भाई तो मेरे तै भी छोटे थे। जब मेरी शादी हुई थी, मतलब मैं जब दूसरा लेकर आई थी 3 साल बाद, उस टाइम पे मेरे भाई मेरे ख्याल में इसी होंगे, 7वीं 8वीं क्लास में मुश्किल तै होंगे वे। तो भाइयां नै के तमीज थी, भाई तो जुकर मौसा कहवैगा, मौसी कहवैगी, भाई तो नुए बोल पड़ेंगे। फिर ये बात होंदी गई, होंदी गई, 7 साल गुजर गए। 7 साल मतलब जो होया करै ना कि भाई एक बांझ के ऊपर जो टैग लगाया करें, इसकै बालक ना होंदे, किते तो दवाई दवावां, इसकै उड़ै तो फर्क नहीं लगदा। क्यों? सासू का तो एक मोटिव था कि वा सुसरे नै जो बतावैगी, सुसरा तो वो मान लेगा, आदमी हो घर में थोड़ी देखेगा। सासू थी जो वा बतांदी, एक सारे दिन इसके तो चट्ठे चालै हैं, घी की टंकी का है, घी की टंकी का ताला मार ल्यूं, फिर भी घी की टंकी कै पां लाग रहे हैं, आगा आगा होकर घी बाजै है। अगर सब्जी में छोंक लगाणा है ना, तो छोंक के लिए भी न्यारे होणे के बाद मेरे तै ना, इसने मेरी गेल इसा काम करा था, जब मनोज जहाज पे चला जाया करता ना, मतलब मेरे हस्बैंड जो जहाज पे चले जांदे, या मेरे तै ना एक प्याज दिया करदी, एक आलू दे देंदी काढ़ के ना, एक टमाटर दे देंदी, क्योंकि फ्रिज राखदा नीचे बैठक में, तो टमाटर देणा होंदा, घी की थैली में तै घी देणा होंदा काढ़ के, मेरे तै छोंक लगाणी थी, तो या मेरे तै इतना सा ना नू धर दिया करदी चमची में घाल के ना कि इस गेल छोंक लगाणा है। तो और जब रोटी खाणे की बात आंदी ना, अभी आदमी खाया करें थाली में धर के ना, कटोरियां में घाल घाल के ना साग, थाली में धर के रोटी आदमी खाया करें प्लेट लेके ना, लुगाई तो हाथ पर रोटी धरी, माड़ा मोटा चटनी वाला साग रोटी के ऊपर धरा, उसके गेल्या खा ली। मतलब मेरे है ना, इसने कति नू हाड़ इसे बना दिए थे, एक नू खाल में चिपके थे, कति मांस नहीं रहा था शरीर के ऊपर किते भी। और सुसरा मेरा मजाक मजाक जुकर पी लिया करदा ना, तो कह भी दिया करदा कि इस बहू तै तो ना सांदा घालणा पड़ेगा, इके तो हाड़ दिखण लाग गए। बेटी चोद नै जब देख के आए थे ना, इसा तो बुरा मुंह था इसका कति नू, अर इब देख किसी हो रही है या। फिर वा बात ना, एक तो 24 घंटे का वो कलेश, अक बालक ना होंदे। मन्नै पता है कि मैं रो रो के ना क्यूकर दिन काट्या करदी वे, क्योंकि मेरा लोटी लोटी के ना कानां में आंसू भर जाया करदे मेरा, मैं नू रोया करदी, तकिया भीज जाया करदा मेरा, बालक ना होंदे। ऊपर तो यो इतना बड़ा टोंड। पीहर, जब मन्नै नू पता था भई मेरे पीहर में इतना कोई सपोर्ट नहीं है कि मैं उड़ै जाकर ना बैठ जाऊंगी या मेरी दूसरी शादी कर देंगे। दूसरी शादी की भी एक लुगाई जब सोच्या करै, जब उसके खुद के आदमी गेला उसकी खटबड़ रहंदी हो, क्योंकि मेरा मनोज की गेला मन मिल रहा था, मैं इसतै दूर ना तो जाणा चाहूँ। हालांकि इसे बीच में सिचुएशन आई भी थी कि भाई मेरे घरक्यां नै बोल दिया था कि छोरी, अगर तेरे आड़ै रोज की रोज नुए होगी ना, तो हम तन्नै आड़ै तै ले जाएंगे अर किते दूसरी जगह ब्याह कर देंगे। अर जब तू नुए सोच रही हो कि भाई यो तो नौकरी लाग रहा है, कदे मन्नै इसी जगह ब्याह दे, वो नौकरी ना लगे, हम तन्नै नौकरी आले कै ब्याह देंगे। फिर मखा ना, दूसरी जगह तो मैं कोन जाऊं, क्योंकि लड़ ल्यूंगी, भिड़ ल्यूंगी, पर मेरे तै मनोज कदे कुछ नहीं कहंदा। तो मनोज गेला मेरा मन मिल रहा है, इसतै दूर जाण की तो मैं सोचूं भी कोन्या कती भी, क्योंकि इसा आदमी ना बहुत भाग आली नै मिल्या करै, जो उनकी भी सुण ले, मेरी भी सुण ले, अर ना उननै कुछ कहा, ना मन्नै कुछ कहा। जब वो भी तो देखो, आदमी अपणे माँ बाबू की सुण के ना रोज हाड़ तोड़ै, वो आदमी किसा हो है। तो मनोज तै दूर जाण की तो मन्नै कदे सोची नहीं थी, चाहे इननै मेरी गेला कुछ भी करया हो। फिर बालक हो गए थे, बालक होणे के बाद फिर वा बात अक भाई, पहले भी हमने तो इसके परहेज निभाए, इब भी इसके परहेज निभाण लाग रहे हम तो। जब मेरा बड़े वाला लड़का, मतलब ये था ना भाई, नौवां महीना लग गया था, 7 दिन होए थे नौवें महीने लगे नै। उस दिन मैं बैठी थी शाम के टाइम में हीटर पे बैठी थी, साइड में दूध गर्म करण लग रही थी। मेरा बैठी बैठी का है ना, मतलब ये तो होया करै ना भई ब्लीडिंग चालू होगी थी। अर जब मनोज आ रहा था घर पे, मैंने इससे बोला कि मनोज, ऐसे ऐसे हो गया मेरी गेल्यां। इसने अपनी माँ तै बताई कि माँ, नू अर नू हो गया। इसकी माँ ने के बात बोली, कुछ ना होंदा, इसनै तो फंडे घणे आया करै, नू तो माड़ा मोटा हलचल होए जाया करै। मतलब सोचो, एक 7 साल पाछे इनके भाग जागे थे कि भाई म्हारा किमे न किमे आवेगी, घर में खुशी आओगी, चाहे छोरा हो चाहे छोरी हो। लेकिन इतने साल बाद जब राम ने सुण राखी अर पूरा बालक हो रहा पेट में, और उस लुगाई के ये वर्ड सुणन नै मिले। मतलब ना तो सारी रात मनोज सोया, ना सारी रात मैं सोई। बालक ने मतलब पेट में एक बार उरे नै का कुछ काढ़ा, एक बार उरे नै का कुछ काढ़ा। जब डॉक्टर के धोरै फोन करा, डॉक्टरनी ने ये बोल दिया कि बेटा, हम तो यहाँ पे लाके ना ग्लूकोज चालू कर देंगे, अगर तेरे पर रात घर पे काटी जाती है तो काट ले, लेकिन तू मन्नै ये बता ब्लीडिंग किस टाइप की हो रही है। मैंने उसको बताया कि मैम, ऐसे ऐसे हो रहा है। तो बोली कि अगर आ सकती है तो आ जा, क्योंकि संभाल के ही मेरा इलाज चल रहा था। तो फिर मेरी माँ बोली कि नू कर बेटी, तू माड़ा मोटा ना कुछ ताता सीळा ले ले, अगर बालक होण के दर्द दर्द होंगे ना तो वे हो जाएंगे, बध जाएंगे। और फिर किसे दाई दुई ने बुला देगी पूजा। तो मैंने ये भी काम करके देख लिया, लेकिन कुछ होया ही नहीं। सुबह 6:30 बजे मेडिकल के किवाड़ खुलवा दिए हमने जाकर ने। मनोज ने 5 बजे अपनी माँ तै बोल्या कि माँ, मैं लेकर जाऊँ उसने। तो मेरी सासू ने ये बात बोल्या, म्हारा तो छोरा ना बेरा ना के घोल के प्या दिया इसने, इसने इसा हो रहा है, अक इसके ना कति दांत गण्या जा सारा दिन, अक या कुछ मुंह में तै काढ़ दे, इसने जबे ठा कै भाज ले कुछ मुंह में। पर इसने तो या चीज दिखे थी ना कि भाई मुश्किल तै राम जाग्या है। इब जे इसका कुछ उक चुक होगी तो सारी जिंदगी पछताऊंगा मैं इस बात ने, क्योंकि मेरे धोरै पीसे की कमी नहीं थी अक भाई मैंने किसे पे मांगणे हैं, डॉक्टर के जांदे पीसे लागेंगे। तो हम डॉक्टर के चले गए, डॉक्टरनी ने जांदे चेक करया तो वा बोली कि बेटा, बच्चे ने ना और नाल में उलझ रहा है, वो और नाल तोड़ दी उसने। अब पूरी रात तो काट लिया, अगर इसके बाद भी अगर ज्यादा टाइम लगाया ना तो हो सका है बच्चे ने खतरा, फिर क्या करोगे? तो इसने बोला कि मैम, मैं एक बार ना इसने पूछ ल्यूं, अगर जे या नू कहेगी ना मेरा ऑपरेशन करा दे, मन्नै बालक चाहिए है, मन्नै कटण तै डर नहीं लगता, तो आप इसका ऑपरेशन कर दो, काट के ना बेशक तै काट दो बालक ने। हालांकि मेरी दोनों बाहण जो मेरे तै बड़ी थी ना, उनका ऑपरेन तै बालक हो रहे थे, तो मन्नै इस चीज का कोई डर भी नहीं था। तो मेरे तै पूछा गया, फिर मेरी सासू उस टाइम पे अपनी जो बाहण थी ना, उनने पूछ कर ना गई कि मन्नै मेडिकल में जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए, क्योंकि बड़ा छोरा उन्नै लेकर जा लिया। तो उनने फिर पड़ोसणां ने भी इस तै कही कि भाई, ईब तक तो ना बहू ए बुरी कुहाया करदी थारी, कि वा थारी गेल लड़ै थी, उल्टी सीधी बोलै थी, लेकिन यो टाइम इसा है, अगर जो तू नहीं उसके धोरै गई ना तो सारी जिंदगी तन्नै वा कहणदार है, अक तू तो मेरे जाप्यां में भी ना खड़ी होई मेरे धोरै जाकर ना, तो तन्नै जाणा चाहिए उड़ै। इसनै उड़ै जांदे फिर या बात बोल दी कि ना, कटवाणी कोन्या, कटवांदे तो या अधमाणस हो जाएगी, पहले ए नहीं काम की थी, अर इब आगे तो कती ए नहीं करेगी फिर या काम, ऑपरेशन नहीं कराणा भाई, न्यूए करवावांगे नॉर्मल डिलीवरी। उन डॉक्टरनियां ने अपनी जान में खूब ताणे तुड़ा लिए नॉर्मल डिलीवरी के चक्कर में, लेकिन टस तै मस इतना भी दर्द नहीं होया, क्योंकि भाई बिना टाइम के था वो तो सब कुछ। तो फिर 12:30 बजे करीब मनोज ने मती हद होगी कती, अक ना, ईब देख ली थारी बाट, ईब दिन के 12:30 बज गए थे। इसने बोल दिया भई ऑपरेशन करवाणा मन्नै तो, और काट के नै काढ़ दो बालक ने। करवा दिया ऑपरेशन, लड़का हो गया मेरा। लड़के ने लेके इस तरियां बैठी रही, ना तो मेरी बेबे के हाथां कानी जाण दे उस छोरे ने, ना मनोज के हाथां कानी जाण दे उस छोरे ने। और मेरा तो मतलब वो ऑपरेशन होने के बाद हो जाया करै ना बेसुध सा आदमी, मैं तो इस तरियां पड़ी थी। रात के मन्नै नहीं पता 11 बज रहे थे, 12 बज रहे थे, ये सारे जने सो गए और छोरा बराबर में टैं टैं करण लग रहा, जो मतलब माड़ी माड़ी आवाज सी आवे इसकी। मनोज धरती में लोट्या था चादर बिछा के नै। मैंने हल्की हल्की आवाज लगाई मनोज तै, मखा मनोज, एक बार दिए इसने मेरे तै ठा के नै लड़के ने। इसने जिसा यो हाथां में ठाया ना, क्योंकि उस टाइम पे मेरी बेबे भी सो ली थी, मेरी सासू भी सो ली थी, तो इन्नै जो हाथां में ठाया ना, यो इसकी आंख्यां में पाणी आ गया। मर्द माणस इतनी जल्दी रोया नहीं करता, इसकी आंख्यां में पाणी आ गया। तो मैंने इससे पूछा कि मैं तन्नै ईब लिया है यो, तेरे तै किसे ने दिखाया नहीं था? तो इसने बस नू था, बोल्या भी नहीं था कुछ, अर इसकी आंख्यां तै मैं समझ गई थी कि हाँ, मैंने तो ईब देख्या है यो, और ईबे हाथां में लेकर देख्या है। तो मखा बड़ी काटर लुगाई है भाई। मनोज इसने इतना प्यारा है अपना, लेकिन इसने एक बार भी नू भी तू अपने छोरे ने लेकर देख ले रे एक बार हाथां में, नहीं दिया इसने। उस टाइम पर रात नै हमने अपना लड़का देख्या था कि हाँ भाई, यो म्हारा अंश है। तो फिर मेरा 22 महीने के बाद, मतलब 2 साल होण हो रहे थे, मेरा दूसरा लड़का भी हो गया। तो जो नू कहा करदे ना कि भई इसका बालक ना हुआ, इसका ना हुआ मकोड़ा भी, चाहे कोरे कागज पर लिखवा लो। मैंने 2 साल में मखा दो जाम दिए। ईब बोलो थम के बोलोगे? मेरे सुसरे के मन्नै अपने कानां तै सुणी होड़ बात है, जब वो सतिये धरण आया करै ना, ये नाण बामणी जो भी होया करै, सतिये धरण आया करै ना, झांकी के सहारे मेरी खाट घल रही थी, जब मेरे सुसरे ने रोंदे हुए ना उस लुगाई के आगे या बात कही थी, अक ऊपर आले कै ना देर है, अंधेर नहीं है। कड़ै तो हम इतनी मुँह पाड़े बाट देखे थे, एक बालक ना होंदे, बालक ना होंदे। 2 साल है मेरा, दो पोते हो गए, पूरे कुणबे में किसे का दो छोरे नहीं है, म्हारा दो छोरे हो गए। सबका एक एक छोरा, एक एक छोरी है। अर देख मेरे मनोज की किस्मत किसी, दो ए साल में दो हो गए। तो बोलण नै तो मैं उस टाइम पे बोल कह सकूं थी कि बाबू, कसर तो तन्नै भी ना घाली थी कचोद मारण में, लेकिन कोई बात नहीं, चलो जैसा भी टाइम है ठीक है। पर वो कह्या करै ना, ऊपर आले कै सच में देर है, अंधेर नहीं है। दो छोरे हो गए। छोरे होणे के बाद एक महीना होया था, मतलब मन्नै एक महीने के बाद मेरी सासू का हाथ टूट जावै है, दूसरा लड़का होया जब मेरै, अर मेरे हस्बैंड थे उस टाइम पे जहाज पे। तो उस टाइम पे ना मेरा भाई हांड्या था मेरे धोरै, आगे पीछे सारे का मन्नै ले जाणा ल्याणा, छोटे वाला मेरा भाई। अर उस टाइम ते ना मेरे भाई अर भी दोनों नौकरी लाग लिए थे, +2 करदे ए ये दोनों जणे नौकरी लाग लिए थे, ये दोनों सरकारी लाग गए थे इसमें रेलवे पुलिस में। तो किते ना किते मेरे सासरे आळां कै ना इस बात की भी नू चीस होई थी कि भाई क्यूकर, क्योंकि थम इब तक इन्नै भूखे नंगे घरां की बताया करदे, कुछ खाण नै नी, नहाण नै नी। तो नू क्यूकर नौकरी लाग गए मेरे, क्यूकर इनका भी काम बढ़िया चल गया, क्योंकि मेरे मायके वाळां का भी जब उस टाइम पे ठीक ठाक, क्योंकि जब दो छोरे नौकरी लाग जाए, वो भी एक के साथ में, तो काम किते न किते उठे जावै, माँ बाबुआं नै भी सहारा मिल जावै है। तो मेरा भाई उस टाइम पे खूब आया था मेरे धोरै, अर जो डॉक्टर कै ले जाणी थी, ल्याणी थी, कुछ मांगण मुंगण आळी आया करै, जुकर उन तै भी किमे सूट साट मंगवाणे थे। मेरी सासू नै आपणी संदूक में तै एक सूट भी नी नू दिया था काढ़ कै ना, अक भाई कोई मांगण आळी आवै तो मैं किसे के हाथ पे धर दूंगी। हालांकि इसके धोरै उस टाइम पे इतना गातण पड़्या था, इतना गातण पड़्या था, हद तै फालतू, क्योंकि जो ये इब तक के लिए दिए थे या किसे के धरया नी करदी हाथ पे कोई भी सूट साट, तो सारे वे नू के नू स्टोर करके धर रही थी। लेकिन वो है ना, कभी नीत इतनी बढ़िया थी इसकी, मन्नै वे मोल के मंगा मंगा के ना बांटे थे, जो ये ढोलकी आळी आया करै इन तै। तो जब इसका हाथ टूट जावै है, उस टाइम पे मैं अपणे घर पे जा ली थी, क्योंकि मन्नै एक महीने की, 27 दिन की नकुआ पूजन करके मैं अपणे घरां चली गई थी, क्योंकि जाडे का टाइम था अर इसका हाथ टूट लिया था। मैं मेरे सुसरे तै मन्नै कही, बाबू अगर जो ज्यादा दुखी हो रहे हो तो मैं आ जाऊँ उड़ै, कम तै कम मैं थारी रोटी तो सेक दूंगी, इतनी तो मैं हो रही हूँ, खड़ी खड़ी ए ना रोटी बनाणी है। तो मेरे सुसरे नै कही अक ना बेबे, दोनों छोरे याणे हैं, ठंड लाग जाएगी। ईब तो चाहे ये क्यूकरे भी करो, रो पीट के ना, ये अपणे आप कर देंगी। जब तू आगी ना, फेर ये बहस लगा लेंगी इस चीज की, हम ना लगावां हाथ, ये अपणे आप करेगी। तो मेरे सुसरे की ये बात सुन के ना, फेर मैं रह गई घरां ए। तो मैं आई ना, मेरे आणे के बाद तुरंत ही ना वो ये काम करया कि भाई जो ये माड़ा मोटा टहलाया करदी ना काम, भैंस मूस का काम करया जाकर ना, तो इन्नै वो छोड़ दिया काम करणा। तो फेर वो कह्या करै ना भाई, प्यार तो दो ही दिन का होवै है। वो जो बहू बेचारी दिखै थी भई ऑपरेशन हो रहा है इसका भी, अर ऊपर तै फेर इसका हाथ भी टूट गया अर बाळक भी याणे, तो वो दो ही दिन के चोचले थे सारे के सारे। फेर जब मैं काम करण लागी आहिस्ता आहिस्ता, थोड़ा थोड़ा, क्योंकि गोबर गेरण आळी भी नी मिली कोई, थोड़ा थोड़ा गोबर घाल के ना मैं गेर कै आंदी सूं, क्योंकि बोझ नी ठाणा था। मैं भी एक महीना 25 दिन की होई थी जब ती। तो मेरे सुसरे नै मतलब ये बात बोली, मतलब सुणा के बोली कती मेरे तै, अक के सौदा है यो, गैस पर रोटी पवै, गैस की रोटी तो इसी खाइए जिसा गू खाइए। अरे एक एक चौथी नै लेके गाळां नापदी फिरया जा हमनै, तो तड़के की रोटी जो 8 बजे मिलणी, वा हमनै 11 बजे जाकै नै मिलै है, सांझ की रोटी वा हमनै 12 बजे जाकै मिलै रात नै। तो जाडे के दिन थे, ये भी नू मान लो कि भाई फरवरी का, जनवरी का लास्ट चल रहा था, फरवरी में होगा यो टाइम, तो उनके दिन कोड्डे कोड्डे होवैं, इतने छोटे छोटे तो दिन होवैं हैं। उसमें नू रंधा इसका सासू का भी करणा है और अपणे बाळकां की भी, एक हाथ में उसकी लैटरिन की कच्छी, एक हाथ में उसकी लैटरिन की कच्छी है, दोनों के दोनों याणे थे, क्योंकि बड्डे नै भी बताणा नी आवता कुछ भी, भाई मेरी कुछ सुसु पोटी आ रही है। तो एक ऑपरेशन हो रहा है, ऊपर तै कमर में दर्द गेल्यां गेल, क्योंकि रीढ़ की हड्डी में टीका लाग्या करै उसका, तो कितना आदमी दुखी हो जावै है भाई, जिसकी गेल्यां बणै ना, वा इस चीज नै समझ सकै है। ये सारी चीज चलदी गई, चलदी गई, क्यूकरे भी करके मन्नै मतलब कर लिया, यो भी टाइम काट लिया अपणा। फेर आवै है इसा टाइम है कि भाई मेरी सासू का कुछ सालां बाद शुगर और टीबी हो जावै है रीढ़ की हड्डी में। ये बात, ये मतलब सारी चीज बीच में कुछ ना कुछ होंदा ही रहवै, गृहस्थी में अपना ही पता, सब कुछ चलता ही रहा करै, कोई कुछ कह रहा, कोई कुछ कह रहा है, खटबड़ होंदी रहा करै। आगे जाकर फेर मेरी सासू का हो जावै है रीढ़ की हड्डी में टीबी। टीबी होणे का भी एक मेन कारण था। मेरी एक बार फूफस आ रही थी घर पे, और वा बोली मेरी सासू मेरे तै के एक सूट काढ़ के दे दे, तेरी बुआ का बांध आऊंगी मैं सूट। तो वा चली गई, जो ताऊ का घर था ना उसमें गई थी, उनका कुछ इसा था भाई, ट्यूबवैल का कोई पीसी पैड़ी ही बणा रखी थी, उस पर तै रपट कै पड़ गई, अंधेरे में दिखी कोनी ना वा, रपट कै पड़ गई। तो इसका ना कमर में फ्रैक्चर होया था, इसका घणे दिन दर्द रहा। मन्नै इसतै बोल्या भी, मैं कहा चल तेरा वो करवा ल्याऊंगी, सीटी स्कैन करवा ल्याऊंगी। तो या बोली कि ना, मैं तो खन्ना कै जाऊंगी, मतलब संभाल का कोई होगा जो रीढ़ के मसला मसली का काम करता होगा, खन्ना कै जाऊंगी, उड़ै हो जाऊंगी मैं तो ठीक। या घणे दिन गई भी उड़ै, सेका ताणी करवा कै आंदी या। फेर वो था ना भाई, हो तो रहा फ्रैक्चर, लेकिन या अपणा उसी सेका ताणी करवांदी भाई, छल्ले छाल्ले डग रहे हो, नस नस दब रही हो, इसका कोई आराम नहीं लाग्या। फेर यो है, यहाँ पे आयुष्मान हॉस्पिटल है पानीपत में, तो मैंने इसका बोला कि इसका लेकर चालूंगी। मैं गई भी इसने लेकर एक बार, तो वह बोले कि भाई हमारी मशीन खराब हो रही है सीटी स्कैन की, तो हम आ गए। मैंने एक हफ्ते पाछे फिर फोन करया वहां पे कि भाई ऐसे ऐसे करवाना है, तो वे बोले कि ठीक है, आप आ जाओ लेकर ना। तो या मेरे तै बोली, उस टाइम पे मामा ने मतलब नींबुआ का बाग लगा रखे अपने खेत में, और खेती करनी मतलब ये बोल सको भाई मैंने अपने घर पे कुछ नहीं कर रखा था। और जो यहाँ पे भी खेत में नाके बड़े करने होंदे, उस दिन मैं पानी चला रखा था नींबुआ में। मनोज था जहाज पे और मेरा सुसरा जा लिया था मेरे जेठ में उस टाइम पे, वो म्हारे में नहीं रहा करता जब। तो या बोली मेरे तै, तू मन्नै अड्डे पर छोड़ आ एक बार, और उसके आगे मैं आप चली जाऊंगी स्कूटर में बैठ कर ना, और तू अपना पानी संभाल ले खेत में जाकर ना। तो मैं इन्हें छोड़ आई अड्डे, मैंने इससे पैसे दे दिए। मैं पानी संभाल कर उल्टी आई घरां। मेरी उस दिन गाय भी ब्याण वाली थी, तो उसका भी थोड़ी दिक्कत सी हो रही थी, तो मैंने सोचा गाय ने संभाल आऊँ एक बार जाकर ना, और पानी पुनी पी आऊंगी कुछ है। तो मैं आई घर पे, या मन्नै आराम तै लोटी पाई घर आई। मैं बोली, मैं तो इतनी जल्दी करवा भी आई और अड्डे पे तू पाया भी आ गई अपने आप। तो या बोली कि ना, मैं कोन्या करा कै आई, मैं तो 1600 रुपये मांगे उनने तो मशीना के। मैं तो उल्टी आ गई, 500 रुपया में ठीक कर देगा खन्ना तो मन्नै। मैंने इसके मनोज के धोरै फोन करया कि भैया तो ऐसे ऐसे आ गई और इन्हें तो कुछ नहीं करा, इसका कोई आराम नहीं लग रहा है, रोज की रोज कंडम होंदी आवे है। तो मतलब पैसे के लालच इतने, भाई बीमारी कितनी बड़ी हो जाओ, पैसे बचाने जरूरी है। तो इसने बतेरी समझाई, लेकिन या मानी नहीं इसने। फिर या किते कोई बेलन बैलन गेल ठीक करा है, उड़ै जावे है, मतलब ऐसे कतानी में इसने इस कड़ का कति सत्यानाश ठुआ लिया। फिर यू मैं बोली इसने, मखा मनोज आए अब तने बुड्ढी कंडम होंदी आण लाग रही, तू आके इसने संभाल ले, इन्हें कोई ना लेके जावे किते भी। हालांकि इसने फोन करके गांव में जुकर एक दो तै कही भी, मैं थारे भी ब्याज पे पीसे जा रहे हैं, मैं थारा ब्याज कम कर दूंगा, थाम मेरी माँ ने एक बार उड़ै ले जाओ, दिखा ल्याओ एक बार, क्योंकि जब मैं लेके जाऊं भाई, स्कूटी पर लेके जाऊं, ब्रेकर ब्रेकर पर कदे झटका लाग जा, क्योंकि कहण वाले तो नुए कहेंगे, अक जानबूझ के ना झटका मारा इसने और कंडम करण की मारी, या कौन सा इसने देख कर राजी है। लेकिन मन्नै पता, क्योंकि मेरा गेला चाहे कुछ भी हो जाओ थी, लड़ लेती, भिड़ लेती, कह लेती, सुन लेती, लेकिन मेरे खेत का काम, मेरे डांगरा का काम संभाल रही थी या। दुखी तो मैं हो रही थी ना, लोग तो नुए कह दिया करा कुछ भी, भाई बहू है, बहू पे आवेगी सारी बात, तो फिर या तो फिर भी बड़ी बूढ़ी को आवेगी। लेकिन इंसान तो बहू भी होवे है, कुछ भी कहेगी तो दुख तो सब ने आवे है। भाई कोई का घाट बोल ले, कोई केले खड़ा जवाब दे दे, तो मैं उनने में तो थी, मैं खड़े जवाब दे दिया करदी जब भाई। फिर यो आ जावा उतर के ना जहाज पे तै, इसने बोला मेरे तै कि तू मेरी कंपनी में ना मेल कर दिए एक बार, वे मन्नै तारदे कोन्या, क्योंकि उस टाइम पे कोरोना का टाइम चल रहा था। तो मैंने इसकी कंपनी में मेल कर दिया, तो यो अगले दिन 1:30-2 बजे थी संभाल कर उतर लिया था आके ना। तो आ गया यो घर पे, आने के बाद यो इसने ले गया, फिर इसने इसकी एमआरआई करवाई सीधी। एमआरआई करांदे पता चला कि भाई टीबी हो रही है रीढ़ की हड्डी में, क्योंकि या उस टाइम पे इतनी कंडम हो ली थी, इतने घर आया था, अक इस तरह मरोड़ा भी हमने अपने आप दुआना पड़ा था, या मरोड़ा भी नहीं ले सके थी। लेकिन उठने के बाद थोड़ी बहुत नु था हांड ले थी, सारा सूरा लेकर, डंडा डंडा लेकर या। लेकिन जब पता चला ना भाई टीबी, एकदम तो इसके भी नु झटका लग गया कि भाई या के बन गई। और उनने बता दी भी रीढ़ की हड्डी इतनी चौड़ी हो है, और कति गल के या तो इतनी सी रह रही है, और तू इसने ठाए ठाए ना हांडा भाई, इन्हें तू लुटा कर रख, जे किते ब्रेकर पर झटका लग गया तो या इस तै नीचे नीचे, तागड़ी के नीचे नीचे कदी खत्म हो जाएगी। तो फिर इसका भी किते न किते भीतर या चीज फील होई कि भाई तू यो के बन गई तेरी गेल्या, तू तो हट्टी कट्टी दिखे, लेकिन तू तो खत्म हो ली भीतरे भीतर। या मतलब सदमा भी मान गई इस चीज का। ये एकदम तो ऐसा हो गया कि भाई तड़के बाथरूम करण ती उठना भी पड़ा, तो या पाँ कोन्या लिया करती, इतनी कंडम होगी। फिर आहिस्ता आहिस्ता या कति इसी हो गई कि भाई हमने नु कति कोया पे गेर के ल्याणी पड़दी, लैटरिन बाथरूम कराण ती बगैर मैंने भीतर लेकर आंदे, तो इसी हो गया। वो टाइम ऐसा था एक भाई नु पता चल गया था, सौतेला सौतेला होवे है और अपने अपने होवे हैं, कौन अपना है और कौन पराया। कि उस टाइम पे नु लगा था भाई लड़ाई बड़ाई घरां में हो जाया करें, लेकिन फिर भी भाई भाई होवे हैं, सब अपने होवे, घर कुणबा अपना ही होवे, कोई बात ना कह दिया करा, सुन लिया करा, हो जाया करा ये तो। लेकिन वो जो इसका टीबी हुई ना मेरी सासू का, उस टाइम पे यह चीज पता चल गई थी कि भाई दूसरी दूसरी होवे है माँ, दुखा कर ना, दूसरी चून की भी भूंडी होवे है। वह दूसरी चून की भूंडी उस टाइम पे पता चल गया था कि दूसरी दूसरी होवे है, और अपने भाई अपने हो, खुद के माँ के जामे होड़े, और सौतेले सौतेले होवे हैं। मेरे बीच वाले जेठ का खुद की मेरी बाण ब्याही आ रही है, लेकिन मैं उस चीज ने भूल नहीं सकती कदे भी। अगर उस टाइम पे मेरे घर में एक जो मेरी बेबे की लड़की थी ना, वा घेर में जाया करती, डांगर ढोरा का गोबर गाबर सरकान शाम के टाइम, वा गाम की फिरनी पे का चक्कर काट के साइकिल लेकर वा आ जाया करती म्हारे घर में एक आधी बार। अक मम्मी, दादी का के ज्ञान है इबे? हालांकि कमरे में दादी के वा भी नहीं बड़या करदी, क्योंकि उसके मुंह तै मैंने या चीज सुनी थी कि मम्मी, दादी के कपड़े कौन धोवे, दादी के बर्तन आप आपे धोया करो। मैं कहा, बेटा, हमें धोंगे और कौन धोवेगा, अगर आपका नहीं लाग जाओगी या बीमारी। तो उसकी बात तै या चीज नू महसूस हुई थी कि भाई इसके घर में ये बात चल दी होंगी कि भैया बीमारी इसी या किसी का भी लाग सका है। म्हारे घर में मेरी सासू की जो बाण थी ना, वा ले ले, और घर कुणबा, क्योंकि मेरे ससुरे चार भाई हैं, अर चार भाइयां का पांच लुगाई होगी, अर सारा का बाळक भी होगे, पोता पोती भी होगे, अर रिश्तेदारी भी होगी। म्हारे घर में मेरे अर मनोज के सिवाय अर एक उस छोरी के सिवाय कै फिर एक म्हारे घर के आए हैं बेरा लेण। मेरी बेबे आई थी बेरा लेण, जो गुड़गांव में ब्याह राखी, मेरी सारा में बड़ी बेबे। और म्हारे घर में कोई भी नहीं बड़्या इसका बेरा लेण ती कि भाई के ज्ञान है। हाँ, मेरे बीच वाले जेठ ने एक दो बार झांकी में का पूछी है, जालियां में का, "मौसी, के ज्ञान है तेरा?" जब मेरी सासू के मुंह तै मैंने एक बात सुनी थी, क्योंकि म्हारे जब उस टाइम पर नींबू चल रहे थे, हम दिन में नींबू तोड़ दे और दिन में 12-1 बजे से इसने खाणा पीणा देण भी आंदे घर पे, फिर इसने 2:30-3 बजे बाथरूम बूथरूम भी करवांदे, मरोड़ा मराड़ा दुआणा होंदा तो वो भी दुआंदे इसने। मतलब इसा काम हो गया था, हम किते अगर बाजार में भी जा रहे हैं ना, तो हम 12-1 बजे तक फालतू हम बाजार में रह नहीं सकते, क्योंकि बुड्ढी का भाई उठण का टाइम हो लिया, अपने आप वा उठ नहीं सकती, ठाणी पड़ेगी हमने जाकर ना। अगर हम इसने किते डॉक्टर का मान ले इसा हो गया भी अटका, फिर MRI करवाणी पड़ेगी, मजबूरी में ले जाणी पड़ेगी ठाकर ना। गाल में एक बार इसा टाइम होया था हमारी गेल्या, नुंगली साइड तै ट्रैक्टर आ गया, पाछले कहन तै गाड़ी आ गई, और गाल में हमारी गाड़ी खड़ी, बारणे के आगे हम इसने तारण लाग रहे। मतलब हम दोनों लोग लुगाई इतने दुखी हो रहे थे, अक भाई क्यूकर इसने बाहर काढ़े इसमें तै, क्योंकि या खुद के पां नी ले रही। अर इसका हो रहा था कि भाई ऑपरेशन करा दूंगा तो के बेरा ठीक हो जावे। ऑपरेशन वाले ने भी या नू कह दी थी, "भाई हम तो बेड पे तो उठण तक की गारंटी लेंदे।" अर रुपये लागेंगे 12-13 लाख रुपये उसमें। 20 महीने मनोज नौकरी छोड़ के घरा बैठा था अपनी, जड़ा देख लो आप, 2 लाख रुपये जिस आदमी की सैलरी हो, वो 20 महीने घरा बैठा है, और इसी नौकरी इसकी घर आ जाओगा तो उसका एक भी रुपया नहीं मिलेगा इसने, क्योंकि मर्चेंट नेवी आए हुआ है, हाँ जी की नौकरी ना जी का घर, अगर घरा बैठा तो कोई रुपया नहीं। तो उस टाइम पे मतलब गाल में कह, म्हारे घर परिवार का मैं नाम नहीं लूंगी उस आदमी का, बराबर का लिकड़ के गया, एक बार भी उसने नू नहीं कही, "अक बेबे तू दूर हो ले, ले मैं लगाऊंगा सारा इसका, और भाई एक कहन तै मनोज तू पकड़ ले, एक कहन तै मैं पकड़ूंगा।" मैंने इस तरह कोहणी मार के जब इन्नू कही, मैं कहा, "देख ले।" मैंने उस दिन मनोज ते या बात कही थी, मैं कहा, "देख ले एक बार, तू नू कह ना, कोई बात ना, अपने है, कह लेण दे जिसने जो कहना है।" तो इसका ना मनोज का आंख्या में पानी आ गया था, या चीज देख के ना, "देख लिया मैंने, पर तू नू कर, इसने भीतर बाड़, जो कुछ भी जो कर रहा ना, देख ऊपर वाला सब ना देखण लाग रहा है, म्हारी जिम्मेवारी या हमने संभालनी है।" मेरा सुसरा आया करदा इसका बेरा लेने घर में, सिर्फ मेरा सुसरा आया करदा घर में बेरा लेने, क्योंकि या उसकी ब्याहता थी। और इसका, मेरी सासू का और मेरे सुसरे का घणा प्रेम रहा, कती नू कहा करना हीर रांझे वाला प्रेम जो होया करे। इसने दुनिया में बस एक अपना छोरा दिख्या करदा, एक अपना आदमी दिख्या करदा, के अपना इन्ना काम दिख्या करदा। इसने और किसी तै कोई मतलब नहीं। नू कहा करें भाई लुगाई लुगाई हम बैठ कर न बतलाया करें, बोल्या करें, इसने कोई मतलब नहीं था इन चीजा तै। इसने सिर्फ अपना खेत, घर, अपना आदमी और अपना छोरा, ये चीज दिखे थी। पोते होने के बाद इन्हें पोते दिखे अपने। बहू के गेल तो भाई थी ये रंजिश इसकी पुरानी थी, क्योंकि इसने बहू पसंद ही नहीं थी कदे तई। लेकिन कोई बात नहीं, वो कहा करना भाई बालक बुलक कोई पीछे सब सेट हो जाया करे। तो या चीज होगी, मनोज का या चीज भीतर लाग गई थी कि भाई सब कहने के अपने हैं, लेकिन जब जरूरत पड़े है ना, कोई अपना नहीं है, क्योंकि इसने भी चीज देख ली थी, तेरे घर में भी बड़का किसी ने तेरी माँ का हालचाल नहीं पूछा। हम भी तो संगवाण लाग रहे थे, म्हारा ना लागी में बीमारी, औरां ने इतना डर हो रहा था कि भाई, क्योंकि हम इसने जब उठाया कर देना, तखत पर उठा रखी थी हमने, या ठाया कर देना, कांध्या पे गिरा दे, म्हारी सांसा में सांस मिल्या कर दे इसकी गेल्या। हम इसकी कमर पे का बेल्ट लगान दे जुकर नू करके ना, फिर इसने दीवार के सहारा खड़ी करके ना अपने कांध्या पे गिर के इसने लैटरिन बाथरूम ती ल्यान दे। हालांकि मेरे घर कुणबे आली लुगाइयां ने मेरे ते या भी बात कही, "अक आशा, एकली दोकली हो ना, तू इसने ठाइए ना, तेरा गात डिग जावेगा।" मका जा मान ले या मुताई मरदी होगी, इसका लैटरिन आ रही होगी, मैं अपने गात ना देखूंगी कि मैं अपने उसने देखूंगी, क्योंकि ठाणा भी तो मन्ने ही पड़ेगा वो फिर। तखत पे लोटी लोटी के मैं इसके बाल धोया कर दी उड़े पूरे कमरे में, क्योंकि उड़े कोई ऐसा नहीं था कि भाई उड़े कोई मोरी थी उसके ऊपर मैं लोट, तखत पे लोटी लोटी के नीचे टब धर के मैं इसके बाल बूल धोंदी। वा चीज किसी ने नहीं देखी, क्योंकि घर में नहीं बड़्या करदा कोई। लेकिन मैं या तो भी नाज खावे है, गोबर थोड़ी खावे में, इतनी तो अकल सब ना होगी। अगर भाई जब खाट में पड़ी है तो कर तो ये रहे होंगे लोग लुगाई, और कौन करण आवेगा? और बहुत काम इसे हो जाया करें, घर में जब लुगाई हो ना तो आदमी नहीं करेगा वे काम, वे काम लुगाई ये करेगी, क्योंकि बेटा चाहे कितना ही कुछ कर लो, लेकिन जड़ा जब तरले लत्ते तारण की बात आ जाए ना, उड़ा बहुए दिख्या करे। छोरा तो कति नु आकर ना भाई घर में कोई है नहीं, जब ये करेगा वे काम, तो वे काम मेरी गेल्या होए। जैसे जैसे मेरी सासू का आराम होया ना, मतलब इसकी एक जबान लागी, इसने या बात कह दी, "अक तू के कर दी यार हो रही है मेरा, मेरा तो सब कुछ मेरे बेटे ने करया है।" मैं उस दिन सारा दिन रोई थी कति, मैं कहा मेरे तो करे कराए माटी फेर दी। जब इसका हाथ टूटा, मैंने जब भी संगवाई या। इब टीबी में या नु मान लो कम से कम भी 20 महीने इसने घरा बैठे न हो लिए, इसने इसके बरंदे रहंदे या बात कह दी, तो करे कराए पानी तो फिरे लिया। फिर मैंने अपनी माँ के आगे बताई, मैं कहा माँ बूढ़ी नूर नू बोली, फिर बोली कोई बात ना बेटी, तेरी करनी तेरे आगे आवेगी। तो भाई टीबी होने के बाद फिर या ठीक भी होगी। तो इस पे कोई भी अगर नू पूछदा, "के ज्ञान है तेरा?" इन्हें माड़ी मोटी हम जिस तरह बाहर धूप में खड़ी करण लग गए थे, तो या नू नहीं कहा करदी कि भाई मैं ठीक होगी कि ना हुई, मेरा आराम होया कि ना होया। तो मैंने एक दिन इससे गुस्से में बोल दिया, छो में बोल दिया। मका नू भी कह लिया करे एक आधी बार, "अक हाँ, मेरा आराम सै, सारी हाण ये उल्टी बात नहीं सोच्या करदे।" तो इसने मतलब या चीज अपने आप लाग गई कि भाई या तो तन्ने उल्टी लाग गई बोलण, नू कहण लाग गई कि भाई नू ना कहंदी तू, या लाग गई नू कहण कि भाई मेरा आराम हो गया। तो मैंने इससे बोला मनोज तै, मका मनोज, इसकी दवाई ल्याके ना धर दे अर तू अपणा ना कंपनी में लाग जाए डालणे, क्योंकि आड़ै घरां बैठे काम ना चलै। तो इसने डाल दिया। या एक दिन मैं घेर में जा रही थी, मैं उल्टी आई ना, तो या उसने धोरै खड़ा कर कर रोण लाग रही। तो मनोज ने सोच्या कुछ कह दिया होगा इसने, इसतै ही फेर, "अक के बात होगी माँ?" "अक भाई, तेरी बहू तो तन्ने आड़ै तै घालण की कह रही है, या तो मेरा इलाज होण कोन देवै, मेरे तै ना दवाई देवै ल्याके ना। तू मेरे तै जावेगा ना, तू 7 महीने के नाम का जांदा हो ना, तो तू मेरे तै 8 महीने की दवाई दे के जा, मन्ने इस लुगाई पे भरोसा कोन्या कती भी।" इतना करने के बाद भी इसने मेरे पे भरोसा नहीं था। मैं कहा, "चल कोई नहीं, या 7 महीने का है ना, तू इसने 10 महीने की दे के जा दवाई, पर तू जहाज पर जा इब, क्योंकि इसका तो लोट ए रहणा, दवाई मन्ने देणी ल्याके, मैं आप दे दूंगी ल्याके, क्योंकि पहले सरकारी में तो इलाज चल रहा था, फिर सरकारी में 6 महीने चलेगा, आगे की तो हमने अपने आप देणी ल्याके, मैं आप दे दूंगी दवाई ल्याके ना।" तो चल्या गया, यो कहे सुणे तो जहाज पर चल्या गया। जहाज पर जाणे के बाद मतलब वो कहा करै ना भाई, चीस इतनी होगी कुणबे आळां कै, इतनी चीस होगी। अक भई ये तो सारे नू सोच रहे थे, तो घरां बैठ गया नौकरी छोड़ के ना। अर खेत में है नींबुआं में इतनी कुछ बरकत नहीं हो रही इनका, क्योंकि उड़ै सारे देही तुड़ा तुड़ा के बांगे हो लिए, आणा जाणा कुछ है नहीं उसमें तै। तो यो नहीं सोचा थे, यो तो खेती में बड़ लिया, मैंने तो नौकरी छोड़ दी। जब इनका एकदम तै नू सदमा लग गया, म्हारे रिश्तेदारी में एक जगह पैसे जा रहे थे उनने, और तो कोई मुद्दा पाया नहीं, एक वो मुद्दा पाया, किसे भी तरियां करके ना। अगले दिन मनोज नू है ना, कहा जा लिया, मैंने इसकी वीडियो डाल दी फ्लाइट की। अगले दिन इनने वे आदमी घरां बुला के ना अर नू कुहा दिया, "हमने थारे पे कोई रुपये नहीं ले रखे, हमने थारे तै कोई रुपया नहीं देणा।" म्हारे बुड्ढे नू कही, "चिलम पै धर के नेम ठा जो, रुपये देणी है तो मैं ही हूँ ना।" तो उनने मतलब नेम ठा लिया इस बात का भी, "हमने थारे पे कोई रुपया नहीं ले रख्या।" म्हारा बुड्ढा उस्से दिन नू हो गया था कि भाई मेरी तो करवा दी, नाक कटवा दी, मेरे तो छोरे की कमाई दी थी मैंने नौवां की। तो मैं बोली, "मैं कोई बात ना बाबू, तू इस चीज की टेंशन ना लिए, हम तेरे पर रुपये मांगेंगे। तड़ै तू जित सै ना उड़ै रह और अपनी खाए जा रोटी, हम तेरे पर कोई रुपया नहीं मांगते, हम सब्र कर लेंगे।" पर इनके में है लिकड़ेगी या चीज किते न किते का। वो भी हो गया काम खत्म। फिर मनोज चल्या गया जहाज पे। हफ्ता 10 दिन पाछे इसका, मेरी सासू का मतलब इसा हुआ है, वो टीबी की दवाई खांदे खांदे इसकी वो दवाई इसा रिएक्शन कर दे हैं दिमाग में। वो डॉक्टर ने नू कही थी, कै तो आंख्यां पर असर पड़ेगा, कै इसके दिमाग पर, चाहे इसके कानां पे, किते भी असर पड़ी हो इसका। आंख्यां का तो इसका मन्ने पहला ही पता चल गया था, क्योंकि या नू लागी थी कहण मन्ने कम दिखै है। फिर इसकी लागी नू बहकी बहकी सी बात करण। मैंने एक दिन अपने सुसरे तै बोल्या जाके ना, मका बाबू, वा ना नू र नू बोलै, उल्टी सीधी बात करै वा। फिर वो बोल्या, "बेबे, मेरे धोरै तो वा आया नहीं करदी, क्योंकि आड़ै आया करदी ना तो इसने कुछ कह दी थी उसतै, इसी बात कह दी थी, तू तो खसमां की मारी आड़ै आवै है, तू तो लोगां की मारी आड़ै आवै है, तन्ने शर्म नहीं आंदी।" तो इस करके वा मेरे धोरै आंदी कोन्या इब। तो मैं बोली, "मैं तू फिर एक बार उसने घरां जाके तो पूछ सकै है, के बात हो रही, तू तो फिर भी उसका आदमी, तेरे तै तो बतावेगी सारी बात।" मेरे सुसरे ने आके उस पर पूछी भी ये बात, इन्हें बताई है भाई मेरी गैल नू र नू कुछ मतलब नू कहा ना क्लियर जवाब नहीं दिया, घुमा फिरा के ना बात सी कर दी, नू ओल पचोल सी, आदमी समझे भी कोन्या अर कंफ्यूज सा भी होया रहवै। तो इस तरियां की ना बात करके घुमा दी मेरी सासू ने बात। या इसी सी बात करण लागी कि भाई घर बेच दिया, खेत बेच दिए, धरती बेच दी, या तो नाश करेगी छोरे के जांदे, इसी सी या बात करण लागी, क्योंकि या खुद अपनी सोधी में नहीं रही थी। ये सारी बात होंदे होंदे मनोज आया 16 महीन्यां में जहाज पर तै उतर के ना, क्योंकि वो 20 महीने जो घरां बैठा था उसने वा पूर्ति करनी थी अपनी, क्योंकि भाई बहुत घाटे में जा लिया था सब कुछ। तो 16 महीने में यो उड़ै तै आया उतर के ना, इतने मैंने या अकेली ने संभाली। मन करदा तो या दवाई ले लेंदी, दिमाग की मैंने दवाई दिवाण लागी थी, मन करदा तो टाल कर देंदी, क्योंकि कोई हो इसका पंप मार देंदा, "ए गया तो तन्ने के क्यां की दवाई दिवावै, तेरे के हो रहा, तू तो कति ठीक सै।" मन करदा पीछे तै मनमाना मैं आ रही हूँ कमरे में तै लिकड़ के ना इसकी गैल बात करा के मनोज की, पीछे तै कमरे में तै बिसा मार दी कुआड़ का पूरा का पूरा, क्योंकि एक पल्ले का कुआड़ हो जाओ सीधा कड़ में लागे। फोन भी नू पड़्या करदा मेरा आगे जाके ना, कुआड़ा ने भीतर लत्ते गेल्या बांध लेंदी। तो ये सारी सिचुएशन है मैंने या नू हैंडल करी। कई बार छो उठदा तो मैं इसने कह भी देंदी, कई बार नू होंदा भोंक्या जा, हम कोन देखदे तन्ने। बालकां ने अकेले छोड़न की भी घर में चोर हो गई थी, क्योंकि एक बार इसने इसा हादसा कर दिया था, मेरा छोटे वाला लड़का इसने गंडा गेल्या पीट दिया था। मेरे इस चीज का यकीन नहीं था कि या दादी ऐसा काम कर सके, क्योंकि दादी अपने मुंह में तै काढ़ के देने वाली थी, अपने पोते इतने प्यारे लागते थे इसने। लेकिन फिर मेरा यकीन सा उठ गया, मैं अपने बालकां ने भी ताले भीतर रोक के जाण लागी। तो ये सारी चीजें होंदे, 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 होंदे मैं यहाँ तक आ गई, क्योंकि मैं वीडियो तो मैं सोशल मीडिया बहुत दिन तै बनाया करदी। बीच में एक बार मेरा सर्वाइकल हो गया था, तो मैंने छोड़ दी थी वीडियो बनानी, क्योंकि मेरे तै बोल दिया था, "भाई, तू फोन फान मत यूज करिए।" मैंने सोची, मैं कहा, "बालक जरूरी है, अपना काम जरूरी, फोन इतना जरूरी नहीं," मैंने छोड़ दिया था। लेकिन जब इसके ये दिमाग में दिक्कत हुई ना, या इसी सी बात लागी कहण, तो मैंने एक दिन ना गुस्से गुस्से में नू अपनी आवाज में वीडियो बना दी। कि भाई सासू सासू ए होवै है, माँ माँ नहीं बन सकदी भी, क्योंकि माँ अपनी बेटियां गेला इसा व्यवहार नहीं करेंगी, चाहे बेटी कितनी भूंडी क्यों ना हो। तो मेरी वा वीडियो अचानक तै वायरल हो जावै है। मेरे धोरै लागे इनके पड़ोसणां के या रिश्तेदारी में तै मैसेज आण, अक आशा तेरी तो वीडियो वायरल हो रही है, तेरी वीडियो पे तो बहुतां नै वीडियो बना दी इस बात के ऊपर। तो मैंने देख्या खोल कै नै, मेरे हस्बैंड तै मैंने बताया, मखा मनोज मेरी ऐसे ऐसे ना वीडियो वायरल होगी। तो इसने मेरे तै एक बात बोली, बना लिया कर फेर, सारी हाण तू भलाई बुड्ढी के चक्कर में पड़ी रहै, वा नू बोली, वा नू बोली, नू तो तू भी डिप्रेशन में चली जावेगी। तो बना लिया कर, तेरे धोरै बोलण का टैलेंट तो है ही, इस बात में तो मैं मानूं, तू शर्माण की तो कोन्या किसे तै। तो मैंने उस दिन तै या लाइन पकड़ ली, क्योंकि पहले मैं बनाया करदी तो मैं लिपसिंग करया करदी। उस दिन तै मैं अपनी आवाज में वीडियो बनाण लाग गी। वीडियो मैं बनाण लाग गी, कुछ बाहण मेरे धोरै अपनी स्टोरी भेज देंदी, कुछ मेरे धोरै खुद की इतनी स्टोरी थी, चाहे मैं चार किताब लिख लूँ उनके ऊपर। तो मैं अपनी ये वीडियो बनाण लाग गी, तो मेरी ये वीडियो वायरल होगी फिर बहुत ज्यादा। तो आज तक भी मेरा यो ही है कि मैं अपनी आवाज में वीडियो बनाऊं हूँ। और आज मन्नै यो मंच जो कि है जोश हरियाणा का, यो मन्नै मिला कि भई मैं अपनी स्टोरी इसके ऊपर ल्या सकूं, जो मैंने आप लोगों के सामने अपनी अब तक की जर्नी बताई है। और मेरी सास की तबीयत आज भी ऐसी ही है, और डॉक्टर ने ये बोल दिया था कि भई या ठीक नहीं होने वाली, या नुए रहेगी। तो जब तक या जीवेगी, हमने या ऐसे ही बर्दाश्त करनी है, चाहे या कुछ भी बोले जाओ, कुछ भी करे जाओ। अब ऐसी कंडीशन हो रही है, ना घर तै बाहर लिकड़ेगी, ना घर में किसे गेल बोलेगी, मन करेगा जो या सोचेगी, मन करेगा या बोलेगी। कभी किसी की डेथ हो रही है, कभी कोई भाज रहा है, कभी किसी का कुछ हो रहा है, कभी किसी, मतलब ऐसी ऐसी उल्टी सीधी नसीध सोचे सुने जावे हैं। और सुने भी नॉर्मल कोन्या, न्यू कहेगी माइक में बोल रहे थे लोग, मैंने तो उड़ै सुनी। तो भई या थी मेरी अब तक की स्टोरी। मैं तो यही बोलूंगी लड़कियां तै, आखिर में या सलाह देना चाहूंगी, भई कोई भी अगर लड़की हो, ससुराल वाले चाहे कैसे भी हो, कभी किसी तै अगर थम गलत ना हो ना तो डर के मत रहियो, क्योंकि आजकल ना दुनिया में बहुत कुछ होण लग रहा है, लड़कियां गेला भी हो, लड़कियां गेल भी हो। मैं यो नहीं बोलूंगी लड़कियां गेला अकेला हो है, तो डर के मत रहियो कदे किसे तै। सिचुएशन है सारी ढाल की आवेंगी जिंदगी में आली-जाली, लेकिन टाइम है यो कट जावेगा। किसे का गलत थम करियो ना, और अपने आप जो थम गलत ना हो तो डरियो भी मत किसे तै। धन्यवाद।